वीडियो शूट करत के टाइम कैमरा हाथ से छूट गईल। ई सब कैसे भइल आवा बात शुरुआत से बताओ तनी। आज रहेला आमिर भाई के गाना की शूटिंग। ए समूह तैयार होके आ जाने के लोकेशन पे पहुंचने के बाद देखत नहीं एजा काफी भीड़ भइल रहेला। तौले तो मुलाकात होला हमरे खुशनैन भाई से। तौले तो देखत नहीं हमारे दोस्तवा हमसे पहले पहुंचल रहे ना कुल। फिर खुशनैन भाई हमारे पास के सब कुछ बता देना की के कैसे का करे काहे कि ये हमें ये गाना के डायरेक्टर। फिर हम लगे नहीं कैमरा मैनिंग करे। आमिर भाई कहने तू दे द कैमरा मैन तारे मान के नहीं बा। ओकरे बाद हम कैमरा दे देनी कैमरामैन के और लगे नहीं वीडियो बनावे। फर्स्ट क्लिप जैसे तैसे शूट भइल बहुत मेहनत के बाद। फिर दूसर का क्लिप शूट करत के टाइम बहुत मिस्टेक भइल, लेकिन फिर खुशनैन भाई हमारे पास के लगे न समझावे। काफी देर मेहनत कैले के बाद फाइनली हमारे पास की गाना शूट हो जाला। ओकरे बाद से आमिर भाई हमारे जोन फेसबुक पे 1 मिलियन व्यूज गइल ओकरे खातिर लगे न बधाई देवे। फिर दीपक भाई कहने की ऊ दिया बधाई था हम दे। 1 मिलियन के खुशी में दीपक भाई लगे न देवे हमके बधाई। आप लोगों के प्यार और सपोर्ट की वजह से हम उनके बीच में खड़िया सकतनी। आप लोग के ऐसे ही प्यार और सपोर्ट हमके चाहिए। ओकरे बाद से शूट भइल कंप्लीट। ओकरे बाद से जाए लगन हमारे पास अपने घरे। आज खातिर इतना मिलल है फिर कोनो नया वीडियो के साथ। तब तक के लिए बाय।